जट ते हारिया कदे नी वजावा जट के सोचना दा जट भी शकीन मुट तो चाई अड़ियां करेगी नी माला जू खिच के सोचना दा जट भी शकीन मुट तो चाई अड़ियां करेगी नी माला जू खिच के मोड़ा उत्ते भाई के लड़ा नी पटिया ढेर मुड़ो चक दईए रब वल नूं आई मैं मेले आते गड्डियां नी चढ़िया ढेर मुड़ो चक दईए रब वल नूं आई मैं मेले आते गड्डियां नी चढ़िया जेड़ी तू मंडीर तू नी सिरा दसदी साडे कोलों जांदी आ ट्रेंड सिख के हो सोचना दा जट भी शकीन मुट तो चाई अड़ियां करेगी नी माला जू खिच के সংগতি উৎসব কেশবপুর সংলগ্ন ময়দান আগামীকাল উদ্বোধন হাসনা ইন্টেরিয়র পাশে রুচিরাজ ক্যাফে আসুন আসুন হাসনা ইন্টেরিয়রতে ভালো থাকবেন সুস্থ থাকবেন হাসনা ইন্টেরিয়র পক্ষ থেকে চৈতন্যপুর ভাববেন হাসনা ইন্টেরিয়রতে একটু অর্ডারটা করি ফাইবারের দরজাটা নিয়ে মেন গেটের কাছে আসুন সংহতি উৎসব মেন গেটের কাছে খাবার খাবেন হাসনা ইন্টেরিয়রতে অর্ডার করবেন আপনাদের স্বপ্নের বাড়ি সাজিয়ে তুলবেন সুস্বাদু